स्टेशन पर चले हमरा ससुराल के रास्ता मालूम नहीं खे केकरा से पूछ रुक जो साला ओके हो गई एगो बैठल बाटे बोकवा से पूछइले। ओ भाई तोरा हमरा ससुराल के रास्ता मालूम हवा? तू देश के प्रधानमंत्री बाड़ा का कि तो ससुराल के रास्ता मालूम हो? रास्ता ना हम मालूम तो सीधा सीधा बताओ ना टेढ़िया के लार पाला बोले बारा। मर ले साला मुआ दे। भाई तू देखे में बड़ा सुंदर बारा हमरा ससुराल के रास्ता तोरा मालूम हवा? तू बड़ी पागल आदमी बारा मर दे। हम तोरा ससुराल के रास्ता का जाने के लिए हो? ससुर के नाम बताओ। ससुर के नाम बाटे घनचौकर महतो। घनचौकर मत? हाँ। अच्छा उ तो साला गांव के कुत्ता बिलाई आदमी है। ओहो ऐसे का करबे हमर ससुर बाटे 50,000 दहेज देले बा। दहेज देले हो साला पूरा गांव के लूट लूट के दहेज दे देले हो। तो भाई हमरा ससुराल के रास्ता नहीं देखा थे क्या बता देबा नहीं चला मार बता तो देबो। हां लगता है ओला खर्चा पानी ए मर दे चला ना को पान खाली चला पानी से काम चला। ए जमर गया है ना साला लगाई तो बाहर से आयल हो साला माल पानी धक ले आयल हो साले के आज लगाई लूट ले नहीं ना समय पहले यार गिरा तोरा कैसा हो गेल? मर दे बाराते में गिरा ही साला शीशा बंद करके ले गिरा कुछ ना लगल रास्ता। ओह नो भाई बॉडी गरम बड़ी बा ये स्विमिंग पूल में नहा लेबे ताले तोनी गिरा में बैठा ताले ठीक हवा जा ना क्या सामान मन देखे रह जा ठीक यही तक खोल के धोगा ठीक बात रख दी भाई। ए जमर बा सामान के ठीक से ध्यान दे दे। घड़ी रखा $1 की घड़ी भाई $1 चश्मा साला आई बिहौती जूता बा ठीक से धरिया पैटू खोल दू का बाकी साला ऑर्डर भी नहीं किने ए मर दे जा जा ठीक बा देख लिया सामान हमर हो ना हम भी सामान साले के जूता दाम हम देख लो दिन कर चश्मा तो चश्मा साला लेके भागल रे रुक साला रुक रे हमें गाड़ी में मोबाइल में सब बाटे रे रुक ना नहीं नहीं वाला किने चल गेल किने चल गेल वो ने के हम कैसे जान सकते यार